नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इक बड्डी ब्रेकिंग खबर जेह्ड़ी हीरानगर कस्बे दे वार्ड नंबर 11 बिच्चा आवा करदी ऐ, ओह्दे मताबिक इक घर जेह्ड़ा इस वार्ड च ऐ ते उस घर दे अंदर इक युवती जेह्ड़ी 21 सालें दी, ओह्दा शव जेह्ड़ा संदिग्ध परिस्थितियें च मिलने दे बाद अफरा-तफरी फैली ते लोकें ते जां परिजनें उसलै पुलिस गी सूचना दित्ती और पुलिस जेह्ड़ी मौके पर पुज्जी और उ'नें शव गी कब्जे च लेइयै मौका मुआयना करने दे बाद शव गी पोस्टमार्टम आस्तै हीरानगर दे उप जिला अस्पताल दे बिच पहुंचाया। तुहानू इक बड्डी गल्ल सनाने आह्ली ऐ इस न्यूज़ दे बिच कि कुड़ी दे, जेह्ड़ी युवती दी डैथ होई, उं'दा कोला इक डैड बाडी दे कोल इक नोट बी लिखे दा हा। उस नोट दे मताबिक ओह्दे बिच इक युवक दा नांऽ हा, जिसी पुलिस ने देर रात ओह्दे घरा उसी हिरासत च लेई लेआ और जिसदा युवक ऐ, जिसदी पहचान निगम शर्मा पुत्तर अशोक शर्मा निवासी परंगोली ग्रां, जेह्ड़ा हीरानगर दा इक कंढी दा ग्रां ऐ, उत्थूं दा रौह्ने आह्ला, उसी हिरासत च लेई लेआ। एह्दी पुश्टी पुलिस ने करी ओड़ी ऐ और कल सवेरै इक डाक्टरें दा बोर्ड बनाइयै ते इस मृतक युवती दे शव दा पोस्टमार्टम बी कीता जाग। ओह्दे बाद गै पुलिस कोई खुलासा करने दी स्थिति च आग। हाली तक पुलिस ने इन्ना गै दस्सेआ और संदिग्ध मौत दा मामला दफा 174 दे तैह्त दर्ज करियै ते अपनी जांच गी तेज करी दित्ते दा। और इस खबर दे बाद कस्बे च लोकें च काफी हलचल होई गेई और एह् चर्चा दा विशे बनी। अज्ज देर रात तक लोक एह्दे बारे च गै गल्लां करदे रेह्। ते दिखदे रेहो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते बने दे र'वो साढ़े कन्नै।